बाहर का वो तो हैप्पन करोड़ दे दिए गए। अइसे 5 नंबर में कै नंबर देना चाहू? बहुत कॉमेडी। बहुत कॉमेडी। काकर कॉमेडी आप मन ला बेस्ट लगिस? बाकी पिक्चर वाओ, मस्त था। कहाँ? तो संगवारी हो, 3 से 6 वाले शो ला देख के निकलत हवं दुर्ग के फिल्म टॉकीज में, और देख सकत हो आप मन ये जरूर मजा आइस। एकदम कॉमेडी है भाई, एकदम। हाँ। कई मजा आ गया, तो हंसत हंसत निकले मजबूर कर दिस। हाँ। भैरा काका। भैरा काका एकदम मजबूर कर दिस। का का अच्छा लगिस आप मन ला? कॉमेडी, गाना सब बहुत अच्छा है। सब कुछ? हाँ, सब कुछ। 5 नंबर में कै नंबर देना चाहू? 5 नंबर, पूरा 5 नंबर। कइसे लगिस आप मन ला? ठीक है, ठीक है। का ठीक लगिस फिल्म में? हंडे की पारी में कुछ नया? और ऐसे कोई गाना वाना ठीक है बस। हाँ, आप मन बताओ, आप मन बताओ भैया, फिल्म कैसे लगी? फिल्म अच्छा है। का अच्छा लगिस फिल्म में? अच्छा है, कॉमेडी फिल्म है। हाँ, बड़ी। वो संगवारी निकलत हे। कैसे भैया, फिल्म कैसे लगिस? बताओ नोनी, वो कैसे लगिस फिल्म, बता। बता भैया, कैसे लगिस फिल्म का? अच्छा, ठीक है भैया, बहुत अच्छा मूवी। फिल्म में का अच्छा लगिस हे? पहली बार छत्तीसगढ़ी फिल्म में ऐसे फिल्म बनाया है जो अच्छा लगिस हे। फिल्म के हीरो हीरोइन कोन हरे, हम जानना चाहबो। भाई, एकदम बकवास पिक्चर। हाँ भैया, कैसे बकवास, जानना चाहबो। आप मन से बताना चाहबो, आप मन बताओ भाई, फिल्म कैसे लगी? हीरोइन तो भेज दे दो इसे अमलेश नागेश। आप मन बताओ भैया, पर्सनली आप मन ला फिल्म बहुत बढ़िया है भैया। का अच्छा लगिस हे? वो जो नक्शा से खोजते हो, बहुत ये अच्छा। फिल्म के हीरो को हीरोइन कोन हरे, जानना चाहबो हमन। अनिल और अन्नू। अच्छा, अन्नू कोन हे? अन्नू ओकर प्रेमिका। बाकी कहानी वहानी, गाना वाना सब बेस्ट है। गाना ठीक है। 5 स्टार में कै स्टार देना चाहिए? नहीं, 5 स्टार, पूरा 5 स्टार। हाँ, आप मन बताओ भैया। अरे आगे भैया, भाई, एक नंबर लगिस यार। भाई, का अच्छा लगिस, बताओ। हमारा घर और अभी हमारा फ्यूचर और कांदा लादा। अउ बाकी का अच्छा लगिस भाई, बताओ यार। बाकी एक नंबर ही भैया मूवी। चलो, गाना वाना, स्टोरी। चलो, आप मन बताओ भाई। मैं तो अमलेश भाई के बहुत बड़े फैन, हाँ। मतलब ओकर बहुत बड़े फैन है। अच्छा, कहाँ से आज फिल्म देखे बर? मैं दुर्ग से हूँ। दुर्ग से। तो का अच्छा लगिस हे फिल्म में भैरा काका के? भैरा काका। अउ का अच्छा लगिस भाई? कुछ नहीं है काका, सिर्फ भैरा बस दिखथे और सोना चांदी दिखथे। अच्छा। और कुछ नहीं दिखथे। 5 स्टार में कै स्टार देना चाहिए? कोई एक स्टार भी नहीं देना चाहिए। अच्छा, आप मन बताओ, आप मन बताओ। बताओ भाई। 3 स्टार देना चाहिए भाई। ओके भाई, ओके। आप मन बताओ भैया, कैसे लगे? बकवास। पर्सनली बिल्कुल बकवास। कैसे बकवास, कैसे बकवास लगिस हे, जानना चाहबो। जैसा पिक्चर बनना चाहिए उस टाइप का, कॉमेडी भी फिर भी खास नहीं है। कॉमेडी भी नहीं है। खास नहीं, बहुत बकवास। अच्छा, कैसे टाइप की कहानी है? हीरो हीरोइन कौन है? हीरो हीरोइन में क्या भी बस कहानी है, गाना और कुछ नहीं है। और गाना वाना की बात किया जाए तो? बहुत अच्छा है। अच्छा, चलो ठीक है। चल बता भाई, हाँ बताओ भाई, कैसे? पिक्चर ही बहुत अच्छा है, उसके लिए कोई एटीट्यूड नहीं है, मगर इसमें ये चीज दर्शाया गया है कि जो पुराना बुजुर्ग जो हंडा रखे रहता, नक्शा वगैरह रखे रहता, उसके बारे में दर्शाया गया है। हाँ। पुराने लोग जो नक्शा को कोई बताते नहीं है कि अपने घर में छत्तीसगढ़िया के हिसाब से हंडा रखे रहते हैं, हाँ, हाँ। हंडा बताया गया है। हाँ। बस उतना ही है तो कि हाँ। ऐसा है, मतलब ए टू डी बहुत पिक्चर अच्छा है। तो काकर एक्टिंग आप मन ला अच्छा लगिस? एक्टिंग जो है ना, भैरा काका का जो रोल दिया गया है उसमें थोड़ा भैरा काका को तो हैप्पन का रोल दे दिया गया है। ऐसे का? समझ गया ना, हैप्पन मतलब क्या बोलते हैं मैंने? हाँ, हाँ, समझ गया। हाँ, और उसमें थोड़ा सा उसका फूफू बोलता है। हाँ, हाँ। हीरो हीरोइन कौन है, जानना चाहूंगा। जो मेन टर्म्स है वो फूफू और अलग है। अच्छा, सस्पेंस है, कह दे। सस्पेंस है। अच्छा, का जनता मन ला का बोलना चाहिए? फिल्म देखे बर आना चाहिए? आना चाहिए। फिल्म देखने के लायक है। हाँ भाई, धन्यवाद। कैसे भाई, का बोलना चाहिए? नमस्कार। हाँ, नमस्कार। का बोलना चाहिए? हंडा बढ़िया यार, बीड़ी उड़ी का एक्टिंग बहुत कम था। हाँ। बीड़ी, हाँ, जैसे भैरा काका का एक्टिंग बहुत जबरदस्त था। हाँ। और हीरोइन के घलो काम, बाकी पिक्चर वाओ, मस्त था। कहाँ से आप भाई, का नाम है आप मन के? मोर नाम खिलेश है भाई। हाँ। मैं उतई से आन, उतई से। हाँ, तो पर्सनली आप मन ला ये फिल्म में का अच्छा लगिस? पर्सनली बस भैरा काका का एक्टिंग ज्यादा मस्त लगिस। हाँ। और पूरा बताया गया है कि कैसे हंडा मतलब पैसा जी। हाँ, हाँ, समझ गया। हो जाए जरूरी है। हाँ, हाँ। हाँ, तो पैसा वही हंडा हंडा सब के बारे में बताया। हाँ, हाँ। चल, का 5 स्टार में कै स्टार देना चाहिए? हाँ भाई? 5 स्टार में कै स्टार देना चाहिए फिल्म में? 5 स्टार, 5 स्टार देना चाहिए, जबरदस्त, लाजवाब। ओके भाई, धन्यवाद भाई। ओके, बताओ भैया, कैसे लगिस फिल्म आप मन? बहुत शानदार बने भैया पिक्चर। शानदार, शानदार, का शानदार लगिस आप मन ला फिल्म? बहुत कॉमेडी। बहुत कॉमेडी। काकर कॉमेडी आप मन ला बेस्ट लगिस हे? अमलेश नागेश भैया के और सभी जितना भी सब एक्टिंग करे है, हाँ, हाँ। सबके मतलब एक्टिंग ओखर मन के बहुत लाजवाब है। हाँ, हाँ। बहुत अच्छा। 5 स्टार में कै स्टार दे? हाँ भैया? 5 स्टार में कै स्टार देना चाहिए? 5 में 5। ओके बस, धन्यवाद।